निखिल बैठी जा, ठीक है आपा, बैठी जा बाबूजी। हटो ना। आ गइल बच्चा। हमारा जो भीतर है अब। अरे एक भीतर एक आने क्या होता है? देखो मुसलमान के लड़की ब्राह्मण के घर में हरे राम हरे राम। एकरा बाबू के बुखार भइल बा बाबूजी, तनी दवाई देवे के बा। हाँ ये गांव के तू ही ना डॉक्टर भइल बनो। एकरा के बहरिया रहे तो तू जा जाके दवाई लेके आवो। तू यहाँ रह जो हम अभी आवतनी। लाई एक ले जाके अभी बाबूजी के खिया दिया अपना। गोल लगा तनी पंडित का। बोले कहाँ रहो राजा बेटा? करीम चाचा के देखे करनी है बाबूजी। गांव में और क्यों देखे हो नहीं के? हमारा के उसना अपना से मतलब बा। एगो ब्राह्मण का लड़का हो के शूद्र मुसलमान के घरे खाला पियलक कतारी ये धर्म हटे। सब धर्म से बढ़ के मानव धर्म होला बाबूजी। हाँ हाँ तू गांव में तो तू ही मानव मर्द नहीं बड़ा, बाकी सब तो कदा हो सकता है। बाबूजी जाति या धर्म से कब ऊपर उठ के देखो नी। आदमी सिर्फ एगो होला, खाली बराबर बराबर लगले वालो। का फर्क बा ओकरा हमारा तारा में? तू शहर पढ़ के एकदम से मलेच्छ हो गई बड़ी। काहे ना जाति या धर्म में ढकोसला जे नखे करत। का बता सकेला राजपूत ब्राह्मण सोना चांदी खालन, आ हीरा जवाहरात के कपड़ा पहनलन, खूनवा के रंग लाले बा हरियर ना। ये सब तू कहत राजा। बकतानी तो हम लोग के बड़ाई सुन सुन के हमार कान पक गइल बा। हम ना जानत रहनी राजा, तारा दिन में बढ़ जात के इतना नफरत बा। अभी तू अपन लड़का के गलत समझत रह बाबूजी। लेकिन याद रखियो एक दिन ऐसा आई कि पूरा ऐसा समाज धरती में दफन हो जाई। वो बड़ा देखल जी के बड़ बा के छोट बा। पाँव लगी पंडित जी। खुश रह जजमान। कैसे आइला हो?
का रहूँगा कुछ सुननी है? राजा तो अभी नादान बा पंडित राजा तो अभी नादान बा जजमान। अभी तो कर बुद्धिए कितना भई। रहुआ खातिर नादान हुई, बाकी हमारा खातिर नु जहर से भी भयानक, मौत से भी भयानक जहर उगलता है। शहर से भी पूरा पाठ पढ़ के आ गई बा। कैसन पाठ है जजमान? पूछी मत, बस समझ ली कि रहुआ घर राहु का जन्म भइल बा। पूरा उर लइका ना आफत बा, तूफान बा। तो क्या कुछ सिखावत का निकल जजमान? हम का करे के सिखाई? वो तो खुदे दुनिया के सिखावत चलता है। सब केहू के कहत फिरता है कि जयमंगल सिंह का लगाम मत दिहलो, ई तोहलो का जमीन हो, बोवलो खा लो। देखे में तो उजरी राजा पंडित सीधा बा, लेकिन वो बबूर के काट से कम नहीं खे। हम ओकरा के कैसे सजा संभारिए जजमान? वो अब जवान लड़का हो गइल बा। पीछा का उनका के अभी ना संभाल जाए नु तो हाथ से बेहाथ हो जिहन। का कहिए जजमान, 22 साल के छोकरा हो गई, लेकिन ओकर तो नकियो अभी बुद्धि ना भइल। वो का करो बेचारा, रजिया तो ओकरा पीछे हाथ नहा धोआ के पड़ रहे। ले कर ना खराब। उहे तो सवरी फसाद के जोड़ दिए पंडित जी। बैठ जा। बताई हई रात ही हो गई, वो दोनों बड़ा बगीचों में का करत रहा सो? कबो सोचनी है? अरे वो सोचे के का बा, दोनों बचपने के दोस्त हवस और कुछ ऐसे न बतियावत हो सो। रे कछुआ रे बा पुरोहित जी बा, ये ने होने हई सुनसान बगीचा आ ये ने होने के बात बतियावत है सो। हरे राम हरे कृष्ण। हमारा जामलेच हो जा, लेकिन चरित्रहीन कबो ना हो सकलन। ठीक है बा, जब पानी का पार के ऊपर हो जिनू तो बाद में मत कह कि जयमंगल सिंह ना बतैलो। चलो तनी प्रणाम। प्रणाम।